तो संगवारी हो, मैं ह देख डाले हूँ हाय पैसा। अउ सच कहूँ तो यार, ये ट्रेलर ला देख के ना मोला एकदम बवाल लगिस हावे। अउ ट्रेलर ला देखे के बाद मोला बॉलीवुड के एक ठन मूवी के याद तो आई गिस हावे, जेन मूवी के नाम हावे हेरा फेरी। हाँ यार, अउ ये कहानी के प्लॉट तो मोला एक तरह से समझ आ गया। देखो यार, ये मन गरीबी से तंग आके ना एक ऐसे शॉर्टकट तरीका अपनाही, जैसे चोरी करना, गांजा तस्करी करना या फिर सट्टाबाजी। ऐसे शॉर्टकट काम करही कि ना ये सब चीज में ये मन पूरी तरह से फंस जाही। अउ ये सब चीज परिस्थिति ला ना ये मूवी में एकदम फनी अंदाज में दिखाए गए हे, ऐसे लगथे। बहुत दिन बाद यार एक ऐसे फिल्म देखे बर मिलही जेकर कॉमेडी टाइमिंग अउ ओकर कहानी ऐसे रही जेन ला देख के हंस हंस के ना पेट ह फूल जाही, ऐसे लगथे। अउ ये फिल्म ना एकदम पारिवारिक कॉमेडी होने वाला है, जेन ला आप मन ना पूरा परिवार के साथ मिलके आराम के साथ देख सकते। अउ यार, ये टाइम तो निर्माता निर्देशक तोरण राजपूत हा एक ऐसे सब्जेक्ट लेके आवत है कि पूछो मत। जेन मन कुरैशी ला हमन एकदम सीरियस रोल में देखत ले आवत रहेन अब तक, वो हा ना ये फिल्म में फुल कॉमेडी धमाल मचावत हावे। अउ असली मजा तो महानंद के हावे यार। देखो यार, महानंद के पुष्पा के लुक अउ ओकर डायलॉग डिलीवरी में एक अलग ही माहौल हावे, अउ ओकर दमदार आवाज तो ये फिल्म के ना असली जान होही, मोला ऐसे लगथे। 4 घंटा के अंदर अगर हमर पैसा लेके हमर बताए ठिकाना में नहीं पहुंचहू, तो अंजाम अच्छा नहीं होही। अउ गाना मन के बात करबे यार, अउ गाना से याद आइस कि लास्ट वाला गाना सुने हो, भाग भांचा पल्ला पुलिस आवत हे, ये गाना ना थिएटर में सच में फुल माहौल मचाने वाला है। देखो यार, हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के अब लेवल ही चेंज हो गया। काबर कि देख, 2 दिन ले लगातार ना एक ऐसे ऐसे मूवी के ट्रेलर आइस हावे, पहले तो गैंग्स ऑफ रायपुर अउ दूसरा ये हाय पैसा, जेन मूवी के कॉन्सेप्ट मन ना एकदम अलग हावे अउ एकदम यूनिक हावे। अउ जेन मन बोलथे ना हमर छत्तीसगढ़ में सिर्फ लव स्टोरी वाला मूवी बनथे ऐसे कहिके, यार वो मन ये ट्रेलर ला देखो, ओकर बाद बताओ, ओकर मन के थॉट चेंज हो जाही। हाँ यार, अब मोर सवाल आप मन से, आप मन ह ये मूवी के ट्रेलर ला देखे हो, नहीं देखे हो त का करत हो यार? यूट्यूब में सुंदरानी यूट्यूब चैनल में हावे, ये ला जाके देख लो, बहुत ही मजा आथे। अउ ये मूवी हा 5 दिसंबर के रिलीज होने वाला हावे, अउ सब ला मिलके देखना है, अउ मजा आ जाही मूवी हा सच में, ऐसे लगथे। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तब तक के लिए अभी जय जोहार, जय छत्तीसगढ़।